राधा स्वामी दयाल की दया, राधा स्वामी सहाय, राधा स्वामी। प्रेमियो सत्संगियो, देखो, जो सतगुरु कुहावैगा वो कह देंगे। आज होली का त्योहार सै, हमें भी न्यूए सोची, मखा ले भाई, त्योहार का दिन सै। अर आज का दिन था तो उस टेम पर बहुत कठिन दिन था, यो आज का दिन था नी, यो बहुत भयंकर दिन था। किसके लिए था? भगता के लिए था। क्यों था? उस टेम पे, जिस टेम पे या होलका न्यू बोली आपके भाई ने, भाई, इसका अंत मैं कर दूंगी। क्यों कर दूंगी? उसने इतनी तपस्या करके न यो लोमश ऋषि पे यो सील बस्त्र ले राख्या था, ताकि तैं तो बलै कोनी। अर बोल्या, मैं इसती भस्म बना दूंगी। उसती के बेरा तू बैर किस तै लगावै सै? ए इंसान, आदमी ने तो मार देगा, तो परमात्मा का रूप था, तू कुकर मार देगी? तो बैर किस तै लगाया? सारे रीझ लिए, फेर वा मानी कोनी। बोल्या, मैं तो इसती भी बहुत अरदास करी। फेर आखर ने ये होली मनावैं सैं नी, कट्ठा ईंधन करया, अर उसके में तेरे मेरे बरगे भगत थे। आज बड़कू ले गेड़ां सां, ढाल गेड़ां सां, हैं, माला के बणा बणा के न, उस टेम पर ये जितने भगत थे, उन्हें ये माला सारी उसके में डाल दी थी। ले, हमें भी आज पाछे तन्ने नहीं रटांगे, चाहे अगर यो भगत मर गया नी, तो के सै फेर संसार में तो राक्षसां की जीत होगी और भगतां की हार होगी। तो उन्हें भी सारे या माला फेरी, फांकी थी उसके में। तो आखिर ने जीत देखो किसकी हुई? मालिक ने दया इसी मेहर फेरी, वा तो जल के भस्म होगी। अर ओ प्रहलाद तड़के ने देख, बेरा पटै सै भगतां ने। उस टेम पर एक लाकड़ लें बीच में कैर का, अर वो प्रहलाद बोले उसती, वो तो काढ़ के ले, जे के नहरां में, जोहड़ां में, इनमें गेड़े हैं। वो बचे सै, अर वा भस्म हो जे सै। तो मालिक की दया तै आज का दिन फेर हमें शुभ मान्या सै। क्यों मान्या सै? आज वो होली का दिन मनावां सां। क्यों मनावां सां? उस दिन पाप का नाश होया था और सत्य की जीत हुई थी। नहीं तो उस दिन आला के दिन रोटी तोवा कोन चढ़्या था, कुकर भगतां का कोन चढ़्या। और तो बहुत गुलेल फांकें थे, पटाखे बजावें थे। ये पटाखे थे के? ये बंदूक ले लेके खड़े थे उसके पहरेदार, ताकि यो लिकड़ जे तो थाम ने मारने सैं इसती। उनने पहरेदार छोड़े थे। तो राक्षस जूनी आले सैं, न्यू तो पहरेदार आज भी इसे तरह दारू पीवें सैं, खून खराबा हो सै। वो कौन सैं? वो राक्षस ए तो सैं। ए इंसान, ये आपां ने टेम मिली सै, यो भगतां का आज के दिन फेर है, इन्हें होली का त्योहार मनाया। भाई, म्हारे लिए तो या शुभ होई। आज भी देखो, त्योहार मनावां सां, होलका कद मरी थी, उस दिन तो कठिन था, आज आला दिन कठिन कोनी। क्यों? जय जयकार तड़के न होई, तड़के न फाग मनाया। हैं, आज भी वा होली का त्योहार मनाएगा। क्यों? धरती अमर रहेगा नी, इतने तई प्रहलाद अमर था अर अमर रहेगा। क्यों? प्रहलाद कोई न्यू माणस ने तो मार दे, पाप का नाश उस दिन होया और सत्य की जीत होई। तो इंसान जिद करके कहा, हाँ, जो इस लाइन पर चालेगा, उस पर आँच तो आओगी। देखो कितनी आँच में तपाया गया, कदे पहाड़ पर तक उड़ाया गया, कदे लोह के खंभ के गंफी भराई गई, ताते तेल में डुबकी मरवाई गई। तो फेर उसका तो बाल भी बांका कोनी होया। जो कह नहीं, जिसने राखे साइयां, मार सके न कोए, चाहे जग बैरी हो जाओ, उसका कुछ भी नहीं बिगाड़ सकता। पाप हमेशा एकदम तो चढ़ेगा, फेर नाश तो पाप का ही होगा। जीत तो देख म्हारी सत्य की होई। तो आज भी प्रहलाद जिंदा सै। आज भी देख भगत गीत गावैं सैं, फाग मनावैं सैं, गुलेल फांकैं सैं, सारी चीज की मौज मस्ती उड़ावैं सैं। अर उस टेम पे तो न्यू बता, आज का दिन बहुत दुखदाई था। क्यों? भगतां के लिए था, तो मालिक ने म्हारे पर इसी मौज करी। तो आज भी प्रहलाद जिंदा सै, आगे भी जिंदा रहेगा। तो होली सै, तीज सै, जो भी त्योहार मनाए जा सैं, ये भी कोई न कोई राज हो सै। देख, दिवाली मनावैं सैं, रामचंद्र जी आए थे। तो इसे तरह यो होली का त्योहार सै। तो सत्संग तो हमें कौन करण आले थे, उनका मौज हो सै नी, वो करवा लें सैं। अच्छा, आज घर घर में मिठाई बंडेंगी, क्यों? उस दिन पाप का नाश होया था, खुशी में मनावैं सैं। तो इसे तरह आज अपने भी यो होली का त्योहार सै, तो सारे भाई बैठ के ने आच्छे देख शब्द बाणी कर ल्यां, हैं, आच्छे भंडारे लायक जिसे। तो और सत्संग के सै, सत्संग कोई न्यू ना सोचो भाई, चार बाणी कह दी, सत्संग एक यो सै, अपना प्रेम तै मिल ले, सबके दर्शन मेले हो जे, खूब भंडारे लायक जे, मालिक की दया रवै, सारे उनकी कीर्ति गाई जा। कद प्रहलाद था, आज भी उनकी कीर्ति गाई जा सै। उननै याद करैं सैं तो याद चाहे किसे नै भी कर लियो, वो हाजर नाजर हो सै। प्रहलाद ना कदे गया अर ना जागा, जावै के गा। ये इसे इसे महापुरुष आवैं सैं, इस संसार में न्यूए जणाण की खातर आवैं सैं। जिस टेम पर धरू आया था, 5 साल का ही तो लग गया था। कठिनाई कितनी होई थी, कठिनाई कितनी होई थी। एक वचन लागेगा, जिसके भी वो वचन लाग गया, उसका बेड़ा पार सै। मौसी ने गोदी में तो फेंक्या था, वो इसा वचन लाग गया। न्यू कहा था, जै अगर तने मेरी कोख तै जलम लेवै तो तने या गोद मिले रे पिता की, अर इब तो तने भक्ति करनी पड़ेगी, विष्णु की भक्ति कर, इनकी गोद में बैठना है। तो जिस उसती बेरा पट्या, विष्णु भी कोई और ए सै, नी बच्चे नै के बेरा पटै। जो सूती होई शक्ति सै नी म्हारी, वा जागृत हो जे सै, शक्ति मिले है जिद। नी हमें इंसान न्यू बता, 5 साल का बणा में कुकर लिकड़ेगा, फिर उसमें पावर इतनी आ जे सै, वो उल्टा कोनी हटे। इस मार्ग पर जो भी कोई चाल्या सै नी, ना तो उल्टा पैर ने टेक्या, टेकेगा कुकर, उसती आगे का रास्ता दिखे सै। सतगुरु या ही दिखावै सै, ए इंसान, तू यो काम करना आया था, तू ठीक सै औलाद पैदा करी हो तो जानवर भी करैं सै, पेट हों भी भरैं सै, तैं न्यारा के काम करया? न्यारा काम था तेरा यो, मालिक के गुण गाणे थे तने। ए इंसान, तेरा उद्धार कराना था, यो जीवन मिल्या सै, नी तो एक भक्ति करण की खातर मिल्या था। अर यो कह नी, हमें तो सारा जीवन न्यूए खोए दिया, बिरथा खोए दिया। ए इंसान, यो बखत सै, यो फेर नी आवैगा, ना तो मिल्या किसे नै, ना मिलेगा। यो बखत सै नी, लिकड़ गया नी, फेर हाथ मसलदा रहिए, के हाथ आवैगा किमे? इब हमारे सतगुरु मिल गया, अर बताण आला मिल गया, करनी ही पड़ेगी। जो भी आया था उन तो करनी करी थी, करनी करेगा तो तने इस राज का पता लागेगा। यो राम का नाम सै के, राम का नाम एक कर्म सै, कर्म करना पड़ेगा तने। कर्म करण की विधि बतावैगा कौन? सतगुरु बतावैगा। सतगुरु तने सैना बैना तां गूंगे गुड़ खाई। ए इंसान, सैन बैन में समझा देगा तने, बोलण की भी जरूरत कोनी, वो तने इशारे तै पकड़न लाग जेगा। क्यों? इशारे तै जिद पकड़ेगा तू उस तरह होगा, उनकी वचन मानेगा जिद तने इसा राज पकड़ा देंगे, तने सारी चीज का पता लागण लाग जेगा। सतगुरु कोई दे कोनी, दे बिना तो ना तो किने समझाया अर ना समझा सकेगा। दे होंदा तो इन बातां का हमनै दे तो हमेशा, हमनै क्यां का बेरा सै, हमें देखांगे इतना पता सै। और देखण सुणन का यो संसार तै न्यारा सै। संसार तै न्यारा क्यों सां? हमें सोचां सां, विचार करां सां, यो म्हारा खत्म हो जाएगा नी। इसतै आगे तो उनकी मंजिल चालू होगी, बताओ। इस तै आगे का काम बतावेंगे। इंसान है, या सोच सै नहीं, या तेरी उरे तई की सै। क्यों कह दिया, ए बुद्धि तू बड़ी अविद्या, बुद्धि सै नहीं, इसती भी छोड़नी पड़ेगी। इसमें बुद्धि में भी तिरक बितर सै। या बुद्धि का काम कोनी, बुद्धि तै तो हमें सोचां ए सोचांगे, सोचांगे इतनी देखांगे कि दूसरे की बुराई निंदा या देखांगे कि अच्छाई देख लेंगे। सतगुरु तन्नै एक इसी चीज दिखावेगा, फिर तन्नै तेरा आपा का पता लागण लागेगा। ए इंसान, तै सै कौन है? ए इंसान, तै मालिक का रूप सै, तै दूसरे का अधीन हो रह्या सै, दूसरे का। होणा था तन्नै अधीन सतगुरु के, सतगुरु का अधीन हो जाएगा तो जी तन्नै इस राज का पता लागेगा। ए इंसान, तै लूट्या जाण ला रह्या सै, तेरे में पावर सै, पावर म्हारी सूती सै, हमें इस दूसरे लाइन पर लाग रहे सां, जिस लाइन पर लाग गया सै नहीं, उसे बात का बेरा सै मन्नै, और तो कोनी पता। उस बात का तन्नै कुकर बेरा पटेगा? क्यों कह दिया, विषयन ते जै रह उदासा, परमार्थ की जा मन आसा, धन संतान परीत नहीं जाके। वो तो इस राज कानी ओ चाल सै, किसे धन की, औलाद की, स्त्री पुरुष की, इनकी, किसे की भी, किसे चीज ते भी वो बंध्या कोनी होगा। जितने इस राज का पता लागेगा नहीं, इतने हमनै लागे कोनी, कुकर लागेगा? हमें इनका में फंसे खड़े सां, म्हारे में कोई भी फंस्या कोनी खड़्या। नू सोचां नी, म्हारे बिना काम कोन चाले। इंसान, तेरे यू बहम सै, बड़े बड़े हो के चले गए, तू कौन खेत की मूली सै, या बताओ। तू भी इसे तरह चल्या जाएगा, उनका खोज खुराए कोनी। आज जो कहो सै, आज गीत गावां आपें, धरू तिर गया, प्रहलाद तिर गया, नानक तिर गया, सज्जो बाई तिर गई, धन्ना भगत तिर गया। क्यों तिर गए हो? उन्हें यो कर्म करया था, यो करया था, सत्संग करया था उन्हें। सत्संग कौन करेगा? जो संग कर लेगा सत का, सत का संग कर लेगा, वो सत्संग कर सके सै। नहीं, चार बात तो कह देंगे, वो असर कोनी होगा। सतगुरु की दया तै हमनै इन बातां का पता ही कोन था। हमनै तो बस खा लिए, पी लिए, खेल लिए, ओढ़ लिए, इसे चीज का बेरा था, इस लाइन का ही कोनी बेरा था। यो सत्संग हो के सै? सत्संग एक इसी चीज सै, जिसनै भी सत्संग मिल्या था, सत्संग भीलणी नै मिल्या था, आज भी उसका जिक्र करे सै। उस पर और धन कोन था, यो धन था। वो धन ना तो कदे किसे का सामड़्या और ना सामड़े। आज भी भीलणी हाजर नाजर सै, और कदे भी देख लियो, आज ताई भीलणी गई है कोनी। क्यों कोनी गई? वो एक शक्ति सै, शक्ति, वो शब्द सै। वो शब्द ना तो कड़े जाओ, ना छोटा हुंदा, ना कोई बड़ा हुंदा। शब्द शब्द ए सै। क्यों कह दिया? शब्द सारी दुनिया की जान सै। जिननै भी वो प्रगट करया, काम उसे का बण्या सै। जो भी करया, यानी प्रगट कर लिया सतगुरु सै के, वो शब्द ए तो सै। जिसनै भी कोई भी आया सै संसार में, वो शब्द ए प्रगट करया सै उन्हें। जो कोई पैदा ही नहीं होया, उसका नाम कौन ले सै? तो क्यों कह दिया, सतगुरु ना जननी जण्या, ना वा के माई बाप, पिंड इंड में आवे नहीं, ना वा के तीनों ताप। वो पिंड इंड में नहीं आंदा, ना वो तीनों तापां में आंदा, वो अजर अमर अविनाशी सै। जिन भी प्रगट करया था, वो तो जामे तो पाछे कोई भी होया, पाछे प्रगट होगा, और मरने तो पहली मर, नू बताओ, आपकी जगह छोड़ देगा। यो पांच तत्व का शरीर मरे सै, वो ना तो कदे जळ्या ना बळ्या। क्यों कह दिया? जीव, ईश्वर, प्रकृति, ये तीनों चीज अमर सै। ये ना गळे, ना जळे, ना बळे। तो इसे तरह हम कदे ना तो गए और ना कदे जावां, ना जन्मे। ये तो एक पांच तत्व का शरीर सब नै छोड़ना पड़ेगा। तै न्यारा सै इसतै, तै इसमें कोनी, तै एक बोले सै नी, ओ सै, और ओ ना तो कदे गळे ना जळे। तो सतगुरु इसका भेद बताओगा तन्नै। इसका भेद तन्नै बेरा भी पट गया नी, जी तू इस रस्ते कानी चालेगा, ज्यों चालदा जागा, यूं चालदा जागा, यूं तो हल्का होंदा जागा। हल्का किस तै होणा सै? म्हारे कर्मां तै, म्हारे कर्मां का वजन सै, कदे के आण लारे सां हमें। जिस टेम पर यो संसार रच्या था, जिद के आ रे सां, तो उन्नू बताओ, उस दिन क्या कोई गलड़ा भी म्हारा सत्य कोनी था, तो यो आगला भी सत्य कोनी, अर इब आला सत्य कुकर हो गया? हमें इसने जड़ पकड़ ली ना, इसती पकड़ लिया, यो मेरा सै, मेरा मेरा करदे उम्र लिकड़ गी सारी इतनी तो, अर आगे भी चले जावांगे। कोई ना तो सेती गया अर ना जागा। सतगुरु या कह सै, ए इंसान, तू कर्म कर, कर्म कर, कर्म करेगा इसा तू भोग इसा काटेगा। तो हमें देख लो किस चीज का कर्म करण लाग रहे सां। हाथ में सै आपके, our new सोचां के हमन कोई बेटा दुख दे सै, बहू दुख दे सै, ना, कोई भी दुख कोनी देंदा। सारा म्हारा कर्मां का खेल सै। कर्म करदा जाएगा, वो हल्का होंदा जाएगा, अर तू ऊपरां नै उठण लाग जाएगा। शांति पड़ेगी जिद, इतने शांति पड़े कोनी सकदी, शांति कुकर पड़ेगी? इस महल के में हम दो सां, आत्मा अर परमात्मा का न्यारा न्यारा सै। इसमें जुगा के सर, इसमें मिलाप कोनी होंदा। मिलाप कौन करवाओगा? सतगुरु। सतगुरु तेरा भरम का पर्दा हटाओगा। भरम का पर्दा जिसका हट गया, वो एक हो गया। एक सै तो फिर झगड़ा क्यां का सै? हमारे दो सां, स्त्री पुरुष दो सां, तो जो एकम एक हो जाएगा नी, ना स्त्री रहे ना पुरुष, तो उन्हें का रूप था, वो ही हो जाएगा। जो भी आया था, तो वो इस राज कानी चाले थे, जिद बेरा पट्या, करनी करनी पड़ेगी। बात तो भक्ति तो हो कोनी महाराज, या कह सै इंसान कर्म करते हैं, कर्म करदा जाएगा, फिर आगे की आगे देख, तन्नै आपे पता लागण लाग जाएगा, तैं के करना था, के कर रहा था। इस बात का हमें तो ये नुए कोनी बेरा था, सत्संग करांगे के। हमें तो एक वचन लाग गया था महाराज जी का। महाराज जी नू कहा करते, भाई सुन समाध लाग जे थारी, सुन समाध लाग जे। मैं या सुन समाध तो लागे कोनी, नू बिना जक पड़े कोनी। कोई भी आ सै राम मिलण नै, कौन कौन चाहंदा? सारे चाहवैं सैं। जो भी आया था, जिन खोजा था, उसी पाया सै। हमें खोजण की कोशिश कोनी करते। क्यों, कोशिश तो करां सां, मन भी करे सै, फिर आगे से मड़े से बाधा पड़े सै नी, जिद बहक जेगा इंसान ना। जिस टाइम पर चित्त है, जिस टाइम पर सोच है, ये इंसान क्यों कह दिया, धीरज धर्म मित्र और नारी, विपत पड़े नी जिद उन्नै परखै। यो इब तेरे में बखत पड़्या सै, यो डटे कोनी, वो भी चल्या जाएगा। सतगुरु नू कह सै, घबराइए ना, चल्या जाएगा। इसमें तो अगर तू घबरा गया, बीच में अटक भी गया नी, फिर मंजिल बहुत दूर सै, हैं, दूर तो हमें कर दीनी नी, नेड़े नेड़े आण लारी सै मंजिल तो। आज 5 साल का था, तड़के 10 साल का हो गया, परसों 20 साल का, ऐसे ऐसे करदे उम्र तो जाण लारी सै। मंजिल लोवै आवै सै, म्हारा पीछा दूर होंदा जा सै। तो इसे तरह कहा है, करणी का मार सै कर तू, करके देख, जा अगर यो आनंद लेणा सै। कोई भी आया संसार में, उन्हें करके दिखाया कि कहीं उन्हें कहा, खोजा जिसने पाया, फिर खोजा कड़ै सै, हाँ, भेदी लेके होगा नी साथ में, उसती परन ना होण दिए भेदी नै। भेदी मड़ा सा परन होया नी, महाराज जी बार बार कह, सावधानी हटी अर दुर्घटना घटी। इंसान इस संसार का में इसे इसे भयंकर खूंखार वो राकस सैं, डाकू सैं, डाकू के सैं म्हारे में, सारा सौदा यो डाकुआं का ए भरया पड़्या सै। काम सै, क्रोध सै, लोभ सै, मोह सै, ये तन्नै घेर लेंगे, ये तन्नै आगे न लिकड़न कोन देंगे। इनकी लड़ कौन छुटवाओगा? सतगुरु छुटवाओगा। क्यों कह दिया, पांच नाग 25 नागणी सूंघ तुरत मरी, मोय दीनी सतगुरु अमर जड़ी। ये इंसान जै उस शब्द का थोड़ा सा भी झटका लाग गया नी, ये सूंघदे साथ बदल जेंगी। ये बदल जेंगी, जितना पता लागेगा। इंसान शब्द सै के, शब्द ए सै जो कुछ सै, वो सै सतगुरु। जिसने भी वो प्रगट करया, जित बेरा पटेगा, सूंघ तुरत मरी। ये सै नी, शील, संतोष, विवेक, विचार, क्षमता, ये आ जाएंगे और ये तेरे हट जाएंगे। जो भी वो, जिस तरह चणा भूंज दे नी, भूंज दे दिखे तो नुक्का गा नुगा, फिर वो जामै कोनी गा, अगर बोगा तो। तो इसे तरह सतगुरु इसा बना देगा तन्नै, बातां तै इन्ना तै कोनी हो, करोगे नी। जिस जिस लाइन कानी चालोगे, जितने राज का पता लागण लागेगा, राज के सै आपका बेरा, आपका, आपने खोजण लागेगा। अर हमें खोजां दूसरे नै, दूसरे नै भी या खोजां सां, इसमें नुक्स के सै, ए इंसान इसमें बीमारी के सै, इसमें के कमी सै, वा खोज करां दूसरे की। या निगाह बदलेगा सतगुरु, और किमें कोनी करे। तेरा यो मन बदल गया और आप कानी देखण लाग जे, आपकी कमी देखेगा फिर। आपकी कमी देखदा देखदा कमी सारी लिकड़ लाग जेगी। क्यों हमें म्हारे में कमी देखदे कोनी। मैं पूरा सूं, मेरे में कोई कमी कोनी। फिर के लिकड़ेगा बताओ? सतगुरु के धोरे जावांगे, हमें दातार बण के जावांगे। नहीं, दातार नहीं, और भिखारी बण के जाओ, नीन दीनहीन गरीब होके जाओगे तो सब किमें ले आओगे। और गरीब बण के जाओ, जो सौदा लेणा सै, कोई भी लिया सै, देख लो, बड़े बड़े, एक राजा था और उसका धोरे एक महात्मा धोरे भी गया, उसकी पता लाग गया भाई इस पर तो या पारस है, पारस है, पारस है। तो बोला, राजा जाके न बीनती करी, बोला, महात्मा जी, आप पे एक पारस बताई। बोला, भाई, पारस मेरे पे कड़ै तो होती। बोला, राजा न्यू बोला, तेरे पे पारस तो सै, फिर कै दिन लकोगा? पारस वा मन्नै दे दे, मेरे काम आओगी। आपका के काम आओ सै? बोला, भाई, मेरे पे कोई नहीं हो तो दे दूँ। बोला, कोई बात नहीं भाई, इसकी कैद में कर दो। कैद में दे दिया। बोला, रोटी पाणी कोई नहीं देगा इसकी। एक झाड़ू काढ़णिया था नी, वो लेवे ते दनी जी दो रोटी पकड़ा दे तळो को, झाड़ू काढ़दा काढ़दा, हैं, और ऊपर भाई जिसी मिर्च ते गंठा था, जिसा उसती दे के न टपक दनी भीजे। एक दिन न्यू बोल्या, रे महात्मा, बोल्या, रे बच्चा, तेरा के विचार सै तेरा? बोल्या, जी, यो ए विचार सै, नून मिर्च रोटी जिसा मिले है, टाबरां नै गुजारा सा हो रह्या सै, बाड़ी झाड़ी काढ़ के नै। बोल्या, तन्नै पारस दे दूँ? बोल्या, पारस? हाँ। पारस दे दी नी उसती, है कि 15 दिन में तो कोठी के ऊपर। राजा का लाग्या एक दिन चक्कर है, बोल्या, या कोठी? बोल्या, या कोठी तो आपका झाड़ू काढ़े सै उसकी सै। बोल्या, उसकी सै? उसती गया धोरे, बोल्या, भाई, यो धन कड़े तै ल्याया? बोल्या, जी, मैं तो कड़े तै कोनी ल्याया, आपके वो था नी महात्मा, मैं उसके बारी झाड़ी ओड़े को करया करदा, दो रोटी पकड़ा देंदा, और किमें कोनी करया। उसती सोच्या, साची बता दे, नहीं मारेगा, बतानी तो पड़ेगी। बोल्या, अच्छा, इब पाछे तन्नै कड़े ही नहीं जाणा सै, मैं जाऊँगा ओड़े। हैं कि राजा पाटे पाटे कपड़े पारे, फीडी फीडी जूती पारी, भेष बदल के न रोज की बुहारी काढ़े। एक दिन बोल्या, रे बच्चा, के बात है, इसी गरीबी हालत? बोल्या, जी, के करां, कोई ब्योंत कोनी, बच्चे सैं, बुहारी झाड़ी काढ़ के गुजारा करां। बोल्या, ले पारस ले ले। हैं के पारस दे दी नी, या कौन सी बात? हैं के लेके पारस है, थोड़ी देर में बदल के न भेष अर आ गया। न्यू बोल्या, महात्मा जी, आप कहो थे मेरे पे पारस कोनी, या दे, या लेके दिखाई। आप नाटो थे नी। बोल्या, राजा बण के इब लेके देख ले। लिया पारस ली कुकर थी, तू न्यू बता। गरीब बण के ली थी मूरख है, अर गरीब बण के न मैं दे दी नी। अर इब राजा बण के इब लेके दे, एकर का तू मन्नै दे, अर फेर लेके दिखाई दिए नी। जो भी आया सै कोई गरीबी में लिया सै, सब नै मिल्या सै। ए इंसान, हमें दातार बण रे सां, म्हारे पर क्याहे की कमी कोनी। के कमी सै? तैं तो सारा सौदा लुटाए दिया। तैं इतना धनाढ़ था, सांसा रूपी पूंजी ल्याया, सारी चीज का दातार था, अर तू दूसरे का भिखारी बण गया। क्यों बण गया भिखारी? हमें निंदा में, चुगलियां में, इनमें टेम टपावां सां। अरे टेम था मालिक के नाम लेण का। ठीक सै, घर में रहो, कमा के खाओ, पर धन पर त्रिया तो ने ना लगाओ। माँ बाप की सेवा करो, इससे बड़ी भक्ति कोनी कदे। न्यू सोचो, चाहे कड़े तीर्थां पर, बरतां पर ठीक सै, म्हारे महापुरुषां के ओड़े चरण टिके थे, जाणा भी चाहिए। फेर म्हारे तीर्थ तो घरां सै, उनकी सेवा करांगे नहीं, हमें सब देवता नर सब नै न्यू सोच ले मुट्ठी में कर लीन्या। म्हारे देवता हों तो चाब खातर हांडे जावां भाई, बेटे पोते मन चाह की कोपड़ी तै कोन देंदे। अर हम के करां, सत्संग में बैठ के कोई फायदा ठा ल्यांगे? नहीं, सत्संग भी होए सै, घर में प्रेम तै रहो। घर में प्रेम तै रहोगे नहीं, देखिए थारे फूल सा खिल जाएगा। सुरग सै तो घरां ए सै, अर नरक सै तो भाई घरां कां ए ठा लिया करो। नरक का बासा घरां ए हो जाएगा, बाहर जाण की जरूरत कोनी। तो सबको राधा स्वामी जो देख, इब अपने त्योहार का दिन सै खूब प्रसाद ले ल्यो, अर खूब शाम नै होली थारे घरां खूब मनाइयो, पटाखे बजाइयो, बम बजाइयो, कुकरे करियो। राधा।